शाहरे जे सरताज हज़रत शाह अब्दुल लतीफ भिटाई जो 277 उर्स मुबारक जारी है। औकाफ खाते के सूबाई वज़ीर सुहेल अनवर सियाल ऐं चीफ एडमिनिस्ट्रेटर औकाफ मोहम्मद शरीफ शेख लाखीणे लतीफ जी मज़ार ते चादर चाढ़े तकरीबन जो इफ्तिताह कयो। उन मौके ते कमिश्नर हैदराबाद अब्बास बलोच, डीसी मटियारी गुलाम हैदर चांडियो, एसएसपी आसिफ बुगियो, मैनेजर औकाफ जमील अहमद अंसारी ऐं ॿिया मौजूद हुआ। सूबाई वज़ीर दरगाह जे अंगण में शाह जो राग बि ॿुधो। उन मौके ते सूबाई वज़ीर सुहेल अनवर सियाल मीडिया सां ॻाल्हाईंदे चयो त उर्स जूं रस्मूं एसओपीज़ तहत थी रहियूं आहिनि। पांधीअड़नि खे एसओपीज़ ते अमल करणु घुर्जे। ज़ाइरीन खे एसओपीज़ तहत दरगाह ते छॾियो वेंदो। हुन चयो त उर्स जे मौके ते दरगाह ते चरागा न करण जी जांच कराई वेंदी ऐं नाअहल अमलदारनि ख़िलाफ़ कार्रवाई कई वेंदी। औकाफ खाते जे मुलाज़िमनि जा मसला हल कया वेंदा। सूबाई वज़ीर वधीक चयो त नेब इंतकामी कार्रवायूं पई करे मख़तूम जलील ज़मा खे बिना जवाज़ गिरफ़्तार कयो वियो। अदालत जो फ़ैसिलो अचण खां अॻु गिरफ़्तारी सम्झ खां ॿाहिरि आहे।